न्यू कद लग मुंह लकोवैगा, बात तो करणी पड़ेंगी। अर जब बात नहीं करेगा, वो आधार कार्ड में असली एड्रेस देख के घर ना आ जाएगा, अर फिर बाबू ने सारी सच्चाई का बेरा पाट जाएगा। ना तो फिर यो घर बिके, ना फिर तू बचे। बात कर ले। तू कहवै सै तो करूँ हूँ। जै न्यू बात मेरी पहला मान लेंदा नै, तो म्हारे ये दिन ना आणे थे। पर तन्ने भी हाथ में गंगा जल लेके कसम खा राखी थी कि घर आली की कोनी मानूंगा, गाल आले कुत्ते की मान लूंगा। तू घणी ना बोले, कोहणी के नीचे ही बैठी सै। एक लागदी है अपने पड़ोसियां की ढाल बांगी बांगी चालेगी। तेरी ए मान का तो यो ओड बड़ा त्योहार हो रहा सै। जब तो बिल्ली भी दिख जाया करदी नै, तो उसका भी नंबर बना के दिसावर में लगवा दिया करदी। इब हार का कर्जवान बन गया तो गलती मेरी होगी। क्यों चुटकी भरोड़े की ढाल कूद कूद पड़े सै? बाहर नै बाबू भी बैठा सै, जब वो सुन लेगा ना, फिर हांडिए बेबे हमू करी। मैं मानू हूँ, मन्ने गलती कर राखी है, पर ये बार बार फोन काट के आप ही आगे गलती करण जोगे ना रहो, इसी गलती ना करे। फोन ने ठा ले, इसते बात कर ले। आ गया, आ गया फोन, ठा। कर ले बात। हेलो। अरे ओ हेलो के बच्चे, मने 3 दिन हो लिए फोन कर कर के तेरे धोरे बैटरी डेड कर दे ने। फोन क्यूकर उठा करे? या बात भूल गया हो तो तेरे घर आके बताऊं। ना भाई साहब, घरा ना आइयो, आगे तै पहली घंटी में फोन उठ जाया करेगा। सुन भी, आज 2 बजे ती जो तेरे 9 लाख रुपया की किस्त बना राखी है ना, पहली किस्त खत्म आ जानी चाहिए ना, शाम तई तेरे घर आ लूंगा। गाड़ी की टंकी फुल करा राखी है। हेलो, हेलो, भाई साहब, हेलो। काट गया। छो में हो रहा सै, मन्ने तो नू लागे सै, जै उसकी या किस्त नहीं गेरी ने, घर आके इस फोन की ढाल मन्ने काटेगा। ना, वो माणस घरा नहीं आणा चाहिए। ले, या आखिरी ये गुट्ठी बच रही सै, इसने बेच के और उसके खाते में पैसे करवा दिए। और आंधी आणा ने बाबू ती इसा कुछ ले आइए जिसते बाबू राजी हो जा। और अपने धोरे यो आखिरी मौका सै बाबू का दिल जीतण का। बोल, किसका लठ पाड़ने है? लठ पाड़ने को नहीं, बस दाब्बा दाब्बा मारना है। तू चिंता ना करे, दाब्बा दाब्बा में भी उसका इतना डर बिठा देंगे, घर के मूसे भी कासण खुड़कावेंगे ना, तो नू सोचा गोली चलेगी। तू एक बार उसका नाम बता, कौन है? धारे, मेरा बाबू। अरे, तू ताऊ ने डराओगा? हाँ, ताऊ ने। सारा दिन पे पीढ़ा घाली बैठा है। आधा पुआ के रुपये मांग लूं ने, तो पहले थप्पड़ मारेगा, फिर नु कहोगा, "रुपये के सै मेरे धोरे।" अरे, लठ दिखाया पाछे बूढ़ा रुपये दे देगा? भाज के देगा। चलो यार, बात सै तो ठाओ लठ। बुड्ढा, यो के करण लाग रहा है? आज ने मेरा हाथ ते खून होना है। देही मेरी भी फड़फड़ावा है, खून मैं भी कर सकूं हूँ, पर थोड़ा हा समाज ते डर लागे है। समाज तो किते ना तेरे बरगे बेवड़े का सींग मारदा, बल्कि 50-100 रुपये उधारे लेके ना उससे न गाल और बको थमी। जै इसा ए तू समाज ते डरणिया हुंदा ने, तो दिन रात मूत पी के न नलिया में पड़ पड़ के मेरी इज्जत का कट्टा हा कोनी उधेड़े रे। मैं आड़े तेरा दो आन्या भाषण सुणन कोनी आया, मैं मेरी ताकत दिखाण आया हूँ। बोल बाला 20,000 रुपये दे दे, नहीं तो तीनू लठ कट्ठे नू पड़ेंगे, जुकर जड़ में माणस पड़्या करे। मेरा लठ मारेगा कौन है? दो बाख बनवा के ले आया था, वो खर्चा दिखा है बेकार गया। सही तो तने भी कोन दिखदा। ये मेरे पाछे खड़े रे, खुद तै भी बड़े बड़े लठ लेई। बेटा, सही तो तन्ने भी कोन दिखदा। तू मौज समझ के जिस रास्ते पे चालण लाग रहा है ना, वो मौत का रास्ता है। अरे मैं तो बूढ़ा हो रहा हूँ, के बेरा तीन बार आंख बनवाए भी साफ कोन दिखे। पर तू इतना नशा क्यों करया करे जो तने एक के तीन तीन दिखे सै? बाबू, मन्ने मजबूर ना करे, बोल बाला 20,000 रुपये दे दे। एक दो बार बखत विचार के तेरे तै 50-100 रुपये दे के दिए, तू नू सोचण लाग गया कि 20,000 भी नूए दे देगा। ये जाड़ भींच भींच के धमकी नै उसने दिए जो तेरे तै डर ज्या। धारे दूसरयां की नींद हराम करणिया मत सै। यो बैठ गया आड़े। कोन देंदा रपिये? के धरती थोथी करेगा तू? अरे, थमी के मेरे गैल धक्का ला के ट्रैक्टर स्टार्ट करण आए थे? क्यों है बेटा, आंख्यां का त्योर तेरा गया कि मेरा? जो तू ये दूसरयां की मान मान के नै घर का नाश करणा चाहो है ना, मैं होण कोन द्यूं। चणियां में तै भी उठ के आ जांगा, काल बण के। बाबू, यो तो माड़ा हा धोखा हो गया मेरी गैल। यो धोखा कोनी, धारे का खौफ सै। धारे की धार तै अर कुहाड़ी की वार तै वो के बच सकें थे? ये बोल, के इरादा है तेरा? इरादा तो भाजण का है, पर मन्ने नू कोनी बेरा था, ये नू धोखा दे जेंगे। पर मैं यो हिसाब करण खातर फेर आऊंगा। तेरा जी करे जब आ, दिन रात आ, यो धारे नै तन्ने आड़े बैठा पावैगा, हाथ में कुहाड़ी लेई। अरे, आज तो किमें घणा ए सामान ले आया, के बात है? तेरी सासू आवै है के मेरे तै मिलण? मेरा मतलब थारे तै मिलण है। क्यों, थम घणे दिन में आए हो ज्यांतै? कोई मिलण कोनी आंदा बाबू, ऊं भी ये सासू मिलण थोड़ी आया करे, सीधा तोड़ करण आया करे। आजा भीतर, तेरे खातर भी किमें सामान ले आया सूं। अच्छा रे, मेरे खातर भी ले आया है? हाँ। चाल भी, चाल। आजा। चल भाई, चल। ले बाबू, देख तेरी नई धोती अर यो तेरा नया कुर्ता। अरे वाह बेटे, तन्ने तो मेरी मौज कर दी। न्यू मैं तो मेरे यार पुराणे के थेगड़े ला के फंसा लिया करदा। वाह, तू तो बेटा मेरा हीरा बेटा है। पिताजी, इब इतणा सा कुर्ता पाट रहा होगा ना, उसके भी टाका कोन लाऊं, नया ल्या के पहरावांगे। देख रे, मेरी बेटी ने कितनी बड़ी बात कह दी। जब तू हीरा है ना, तो बेटा चांदी तै कम या भी कोनी। नू बस्या करे घर, एक दूसरे की मान के नै, समझ के नै। अरे एक वो नौरंग सै कमीण, मानना तो सै, पर बाहर क्यां की, बाबू नै तो कूण में देण नै होया रहा सै। कोई बात कोनी बाबू, इतना छोह ठीक कोनी, वो भी तो अपना ए सै। बस रे, उससे ना अपना ना कह दिए। मेरे खातर गैर भी इतना गैर कोनी जितना वो सै। उस तै घणे मेरे अपने नै, या अपना सांग करण आ रहे हैं, ये हैं। जब मैं 50-100 रुपये दे दूँ ना, तो 10 बार तो मेरा धन्यवाद करे हैं, अक भाई फलाणा फलाणा ताऊ ने इतना दान दिया, मेरा मान राखे हैं। अर एक वो गंदा है, जै उसने मैं अपनी नाड़ भी तार के दे दूंगा ने, तो एक बार भी नू कोन कहवै, अक बाबू यो के करे तू? पिताजी, इस उम्र में इतना छोह ठीक कोनी। जेठ जी ने जो आपकी गैल करी है, वा उसने भुगतनी भी पड़ेगी। अर इब आपने चिंता करण की जरूरत ना सै, हम आपकी सेवा करांगे सरवण बन के। ए बेटी, सेवा के करोगे? सेवा तो थम ही करने लाग रहे हो। आए हो उसे दिन तो मेरे पर मोधे पड़ रहे हो, कदे जूस, कदे कॉफी, कदे चाय, कदे नींबू पानी। मन्ने तो नू लागे है जणु मैं खुद के घर में नहीं, ससुराड़े में हूँ। बाबू, तन्ने पढ़ा लिखा के मैं आज इस काबिल बना दिया, अक उस कारण महीना के 70-80 हजार रुपया का लाठी मारण लाग रहा सूं। जै फिर भी तेरी सेवा नहीं करांगे ना, तो म्हारे तै बड़ा कोई नीच नहीं। रे नीच तो वो रहा रे, दोनों ही काम कोन चाले। वो तो भला हो तेरी ताई जवानी का, जो उसने तेरी माँ दूसरा बाळक जामण खातर मना ली। नी वा तो पिलपोटण से होठां आली उस नौरंग ने जाम दिए संन्यास लेवे थी। हे मेरे मालिक, मेरे बेटे दसरंग बरगा सुपात्र बाळक सब ने दिए तू, अर उस नौरंग बरगा कमीन तो दुश्मन कै भी ना दिए। पिताजी, आप तो बड़े चालबाज लिकड़े, बेटे बेटे की तारीफ करण लाग रे। आज जो 24 घंटे आपके आगे पाछे थाली लिए हांडी जा सै, उसका कोई जिक्र ए कोनी। तेरा जिक्रा नहीं करके के मन्नै बता पाप का भागी बणना सै? ठीक करया। अरे तू मेरे खातर धोती कुर्ता ल्याया सै, के बहू खातर भी किमे ल्याया सै? बाबू, रपिये इतने थे, फेर मैं न्यू सोच्या, मखा बाबू खातर तो धोती कुर्ता जरूर लेके जाणा पड़ेगा। बहू धोरै तो भतेरे पुराणे चिथड़े सै, इब या नए लत्ते पहर के, के चौक में खड़ी होगी? ना बेटा, सही करदा करदा या बात गलत कर गया तू। जब या ए मन्नै थेकड़ी लागोड़े लत्ते नहीं पारण देंदी, तो मैं इसनै पुराणे कुकर पारण दूंगा रे? आगे नै किम्मे भी ल्यावै तू, मेरे खातर चाहे तू एक ले आइए, पर इस बहू खातर दो आणे चाहिए, समझ गया ना? ले, इन्हें भीतर धर दे, नहा के नै पारूंगा। इब मेरा एक छोटा काम याद आ गया है, मैं वो कर आऊं। थमी मन्नै ओड़ै एकला छोड़ के गलत भाज आए। और ओड़ै रह के म्हारी सानी बणवा ल्यां? तन्नै देख्या कोनी, बूढ़ा कुकर कुहाड़ी लेके यमराज बणी खड़्या था। आप ही यार, वो एकला, उसतै ऊपरले यमराज थे आप ही। एक एक लठ भी मारा नै, एम्बुलेंस बुलाण खातर फोन काढां रे, इतनी देर में तो वो हो ले रे, अर फेर सब किमे मेरा। बात सुण नौरंग, बात डराण की होई थी, मारण की कोनी होई। वो डरे ही नहीं, तो इसमें म्हारी क्या गलती सै? देख नौरंग, वो दुश्मन होंदा ना, तो लठ मारण की सोचा रपी, फेर वो तो अपणा ही है। अपणा सै तो दारू पीण खातर रपिये मांगू, देंदा क्यां तै कोनी? तमी नै बेरा सै, थारा आया पाछै उसनै के के कही है मेरे ती। नू सोच मारे कोनी, कहण में सदगी। नहीं, नू सोच के देख, अगला नू बेरा लाग जा अक उसनै मारण आए हां अर उसका हाथ में कुहाड़ा हो, पोस्टमार्टम करण जोगे भी कोन छोड़ै र, चुग चुग के फूकणे पड़ै र। ये थारी हरकत देख के ना उसनै नू और बेरा पाट गया अक ये तन्नै डराण के मारे कर रहे हैं। इब वो कुकरे भी ल्याया दिया कोनी पड़ै मलंग। तू चिंता ना करे, आगे काम मेरे पै छोड़ दे। यो तेरे पै ना छोड़्या था और चीन आले बुलाए थे। तन्नै रपिये चाहिए है ना? हाँ, रपिये चाहिए, पर थारे लक्षण देख के लगदा कोनी मिल जाएंगे। ये तो मिले, थूक नै बचा के राखिए, रपियां के लागे गिणन खातर। इब यो काम लठां तै नहीं, दिमाग तै करणा पड़ेगा। देखिए, कदे दोनों चीजां तै नहीं हो, आखिरी में दो रोटियां खातर उस बूढ़े के पायां में पड़ के डडाणा पड़े। नौरंग, इब काल इसा वार करूंगा, शिकार नै नू भी नहीं बेरा पाटेगा अक उसका किस टेम तै शिकार हो गया। पर तन्नै जुकर मैं कहूँ, उसे हिसाब तै चालणा पड़ेगा। हाँ, चाल पड़ूंगा, पर तेरा हिसाब तो बता दे, कौन सा है? कदे इब आले की ढाल पुंजड़ बोच के भाजणा पड़े। छोटा चोबा, समझा दे ना सारा प्लान, मैं इतणै ताऊ धोरै हो के आऊँ। राम राम ताऊ। अरे राम राम भाई, राम राम, आजा। के बात ताऊ, किते जाण की तैयारी है? अरे मैं तो किते ना 20 किलो दूध आली लेण जांदा। ताऊ, नए लत्ते पहरया था, ज्यां तै बूझूं था। अच्छा ये, अरे ये तो मेरा वो हीरा बेटा नहीं है, दसरंग है, वो ल्याया सै। कितना अच्छा बेटा है मेरा वो। ओ हो हो, अरे एक वो है नौरंग कमीन, नरा खून का पाणी बनाण का, 24 घंटे नै दारू में धत रही जा है। अरे इब तो मन्नै मारण खातर गुंड्यां नै और लेके आण लाग गया। आज ल्या रह्या था तीन जण्यां नै, भाज गए मेरा छो उठण तै पहले, नहीं उनकी गिनती नै तो कम कर दूं मैं। ताऊ, कौन थे, किमे आए पिछाण में? अरे कोनी आए पिछाण में, सोपा में तूड़ी गाणिये की ढाल मुंह पै नू डाठा मार रहे थे। पर बेटा मन्नै शक सै, अर जै मेरा शक सही पा गया नै, तो पिछाण में तो वो कोनी आवे, उनके घरक्यां कै। ताऊ, मैं उसकी दारू छुड़वा दूं तो? अरे या बात के बूझण की है बेटा, जै तेरा बस का हो ना, तो पड़वा दे गंडा। तू तो छुटवा भी दे के बेरा, पर वो नौरंग छोड़ देगा? इस बात की ना 52 गामां के सरपंच भी हाँ भर लेंगे ना, तो भी विश्वास कोनी हो मेरे। ताऊ, मेरा दोस्त ने नशा मुक्ति केंद्र खोल रख्या है भैणी। उसने तो जो 50-50 साल तक पीवें थे ना, उन्हें की ठेका तै नफरत करा दी। नौरंग का तो सांगे केस है। अरे बेटा, जै या ए बात सै ना, तो इस काम नै तू तगाजे तै करवा दे रे। घणा दुखी कर राख्या हूँ, पूरी उम्र तेरा बेटा मैं स्यान नहीं भूलूंगा। तू चिंता ना करे ताऊ, उसनै तो इसा सूधा करा दूंगा, उसनै बहू देण की कहूंगे ना, जब भी दारू नहीं पीऊंगा। फिर उसमें 20 एक हजार का खर्चा लगेगा। अरे तू रुपया की चिंता ना करे, ये ले 10,000 रुपये, और फेर ले जिए, पर मेरा नौरंग दारू छोड़ जाणा चाहिए। चिंता ना करे ताऊ, नू समझ ले तेरा नौरंग की दारू छूट गई। 10 ए दिन में रिजल्ट आ लेगा। ये मन्नै नौरंग किते ही मिलेगा ना, ओड़ै तै उसका इंजन ठा ले जाऊंगा नशा मुक्ति में। ठीक सै ताऊ, राम राम। ठीक सै बेटा, राम राम, राम राम। भगवान तेरी कमाई में बरकत देवै। हे भगवान, मेरा बेटा नौरंग नै पहले जिसा बणा दे। देख ले, इतना करया पाछै भी इस बुड्ढे के मन में नौरंग ए बस रह्या सै, अर अपणा आगे इतनी बुराई करी जा सै। अर आपां तो चाहे अपणी खाल की जूती बणवा के पहरा द्यांगे ना, तो भी उस बेवड़े की ए मेर लेवैगा। कोई ना, तू नू कर, बाबू खातर इसा बढ़िया खाणा बणा दे, पड़ोसी भी मुखार सूंघ कै आपकी बहुआं तै गाल बकै, अक थाम इसा खाणा क्यां तै कोनी बणांदे। आज मैं करूंगा बाबू तै बात। ला पकड़, 10,000। अरे, तन्नै तो चाला पाड़ दिया भाई, शेर के मुंह तै मांस काढ़ लिया। इसा तन्नै के करया जो तेरे तै इतने तौले रुपये दे दिए? के करया है, के करूंगा, नू ना पूछे। तू बस मजे ले। इबे के है, 10,000 और लेऊंगा, वह 10 दिन पाछे मिलेंगे। पर बेटे, तू 10 दिन ती घरां नहीं जा सकदा। अरे घरां जाके कौन साला राजी सै? चलो, 10 दिन लग किते पहाड़ां में घूम के आवांगे, इतने दूसरी किस्त आण का टेम हो जाएगा। बाबू, खाणा किसा बण रह्या था? ओहो बेटी, बस खाणे की ए ना बूझे। जो चाला नहीं पाट्या करे ना, वो चाला पाट रह्या था। सब्जी, ओहो हो, क्या कहणे। जै इसी सब्जी मन्नै 20 दिन लगातार मिल जा नै, तो हट के गाम के नासां में लठ नहीं दे दूं। अर हलवा, वाह, क्या गजब का हलवा बणा राख्या था। 20-25 दिन लग तो मुंह का चिकनाट ए कोन जा। बाबू, म्हारे तै पहलां गलती होगी, इब आगे कोनी करां। अर इब हम आपकी सेवा न्यूए करणा चाहवां हां। बेटी, सेवा आली बात तो बिना इन्हें दूरबीन लाई दिखण लाग रही है। कदे नया कुर्ता पहराओ सो, कदे धोती ल्याओ सो, हैं? अर इब जो बड़े बड़े होटलां में नहीं मिले, उसा थम इन्हें यो भोजन करवा दिया। अर रही गलती आली बात है, तो बेटी मैं इसा कसाई कोनी जो थारी गलतियां नै नहीं भूलूं। ले जाओ, इस थाली नै ले जाओ, मैं थारी सेवा तै पूरा खुश हूँ। ले जाओ। बाबू, इबे तो तन्नै पूरा खुश करूंगा, मेरे कमाई आले रुपये तेरे खाता में गेर के, इबे तो तू पौणा ही खुश होया है। ना बेटा, मन्नै पाप में ना घालै, वा थारी दोनुआं की कष्ट कमाई है, वा थारे धोरै राखो। जो मन्नै चाहिए वो थम ही ल्या ल्या के देणे लाग रहे हो। बता मन्नै के करणा अंबानी बण के? बाबू, वो थम इन्हें गेल ले जाण की नहीं कहवां थे, तो थारे बेटे नै करी है फ्लैट आले तै बात? हाँ बाबू, वो मन्नै करी थी फ्लैट आला तै बात। वो मैं नू कहूँ था, मतलब पहले हम रहा करदे ना, वो किराए पर रहा करदे, अर ओड़ै दो जणे की जगह थी। इब तू भी गेल्यां चालै है, तो हम इन्हें एक खुद का बड्डा फ्लैट लेण की सोची है। अरे वाह बेटे, सोचे ना, ले ला के अपणा पार बोल। प्रॉपर्टी का आजकल इसा ए सौदा है, माणस जितना लेटा हो है ना, उतने रुपये बढ़े हैं। अरे उड़ै जा पाछे ना, ठीक हो जाएगा। ये ब्याज के रुपये लेणिये दिन में को छह चक्कर काटे हैं ना, इन तै मेरा भी पेंडा छूट जाएगा। बेटा, इब मैं नू करूँ, एक गाम का छोटा सा राउंड ले आऊँ। नू है इतने यो भोजन करया है ना, यो भी हजम हो जाएगा, हैं? अरे डट जा, जाण लाग रहा है हांडण। ठीक है, हैं? वाह भाई वाह, बहुत बढ़िया भोजन, शाबाश। जियो भाई जियो। आड़ै आ जाओ। यो सही मौका था फ्लैट का नाम लेकर रुपये मांगण का, पर इसका भी काम के टेम पर मुंह सिम के खड़ा हो जा सै, अर ऊं सारा दिन गाळ दिए भी चुप कोनी होवै। जिक्रा तो करूँ मैं था, रपियां का जिक्रा होण तै पहले अगला उठ के चाल पड़्या। तू जाणदी कोनी मेरा बाबू नै, वो इसा तावळा बातां माणिया कोनी। तू मन्नै थोड़ा सा टाइम और दे, इब मैं शकुनी आले पासे फेंक दिया, वार कोन लगाऊं।